তুমি কত রাখা দিল কোন দেখা নিয়ে আছে বলি কোন না বলে মুসা ya Kai da ka zuce? Kai da ka zuce ko? Time de ticket dan se ticket काय करतेस काय काम करतेस काय करते जरा करा पुता तुम ना बाहेर पुता आमर करतो काय करूया तो काय तुका बुझा करतेस को ए समोर तुझी कडे चला मला बोली येता दीदी तवर बिका चुली पाटणे चेरी होय आवर मुलगा राती ते डोल वाय हा लेडी ने बोलती का तुझी कडे चेर दिली होय हो होता एले टाके तो सकाळी टाक करू असं मला वाटतं काय करते रे आवर पर बालटी मन बोलतो गवर द्वार कदा बोलला उडी करते रे आवर तिथं काय बोलला नाही এটা কার মানে গো ও এলে কান্দা বাস না কান্দা দিয়ে या आदान ना गया हो गया पहिला बे यो সবদিন আনতি এনে सब दिन হ্যাঁ হ্যাঁ কেন না বাড়ি তুমি কান্দা ঘরে খাই বলবা কথা নে ঘরে চিয়াই বলবা কথা চুলি বাটে काय बोले চুলি পাটনি আই বলবি চুলি পাটনি আগলাস মন না काय চুলি পাটনি আগলাস মন कोण बोलतो कोण बोलतो তোমার মাইলে না তোমার বাইলে তুমি কি বলা হয় ए ওই না म्हणून चुली कडे মোর মনুষ লেটিন বাবসি আর এই চুলি লে কানা রে এটানে এক সমান গসরা গয় বললা म्हणून तुम्हाला किती बोला হ্যাঁ ए হ্যাঁ না बिरगो বিডিয়ার না ए মা পুরান राणा बिरगो গ্যারান্টি है एक किलो खाना ना लोग जितने काट ना बोला मैं बिरे बोला थे अंत तो ए सोता मैं बिरे बनाई है चुली बना के ए